नजरिए से नहीं आके शुरुआत होला। नजरिए से नहीं आके शुरुआत होला। नजरिए से नहीं आके शुरुआत होला। जुबा चुप रहेला मगर बात होला। जुबा चुप रहेला मगर बात होला। जुबा चुप रहेला मगर बात होला। सरकार अष्टानंद जी महाराज देखे तो मुंह बंद है लेकिन बतिया रहे। देखिए वही पुरुष के जब तक लोहा में बीज लागल है आ जब तक वो पारस में भिड़ते तो कंचने बनते। लेकिन गुरु महाराज वही पुरुष के जब दर्शन होते पुरुष के प्रश्न होते तो सरकारी पुण्य आत्मा जखते महापुरुष के दर्शन करके अब इनकर आत्मा में ज्ञान भ गए। सरकार या खुदा या भगवान कह के जाय छे गुरुदेव गुरुदेव ककड़े क्या हुआ। गुरुदेव से ज्येष्ठ मास पूर्णिमा के दिनमा महिमा यगम अपार हो गुरुदेव। हो गगन मंडल सह ज्योति एक उतरल। हो गगन मंडल सह ज्योति एक उतरल। ज्योति बारा महान बोल भैया सतना।